छोरा काड़ू। आओ। अरे बहुत दिन हो गया रे, कोड़े गयो छो अत्ता दिन से? विदेश गयो छो, विदेश। मारी याद कोनी आई काई? अरे एक दिन मैं फोन पे बात कर्यो छो ना थासे। काई बात कर्यो हो? अरे मैंने कहा कब नयो नंबर दिखावाला थे मने, कब सुनावाला। अच्छा। अब आज ही आई छू मैं गाँव। तो मैं आज ही आयो छो, तो आज ही सुन नयो फटकारो। नयो फटकारो? बिल्कुल नयो। थारा जीव की सोगन, मैं तो फटफटी खा जाऊंगा, सुना। तू यहाँ कया मदमस्त लाग री आज? आज मूंड बन रियो है। काई बात करे? गावा को। देख, मने भी 3 साल हो गया विदेश हूँ आया ने। अच्छा, तो मैं तो बहुत दिन से तैयार ही। तैयार थी, लेकिन मने टाइम कोनी छो। अच्छा, तो अब निकाल ले टाइम आज। इसके टाइम आज मिल गया। आई मत्ती, ए मत्ती। काड़ू, आओ। तैयार हो जा। कर ली तो। अरे पतलो पतलो पेट म्हारो, ओंडी सूंडी देख। भाई, भाई। अरे गाड़ी को खल्लासी रे बोल्यो छोरी नंबर 1। अरे सेंदो भायला का, सेंदा भायला का पंप ने फुटवाल फाड़ दी रे। सेंदा भायला का पंप ने फुटवाल फाड़ दी रे। फुटवाल फाड़ दी रे, चीर चीर कर दी रे। फुटवाल फाड़ दी रे, दो दो टूक कर दी रे। सेंदा भायला का, सेंदा भायला का, सेंदा भायला का पंप ने फुटवाल फाड़ दी रे। चालो। छोरा काड़ू, देख फुटवाल फाड़ी जो तो फाड़ी, परंतु एक काम और कर दियो। काई कर दियो? निका निका सुनतो जाइयो। आवाज मारी गुलगुल। ए हे, सेंदा भायला को, सेंदा भायला को, सेंदा भायला को पंप सेट फुटवाल में फंस गयो रे। सेंदा भायला को पंप सेट फुटवाल में फंस गयो रे। फुटवाल में फंस गयो रे, फुटवाल में फंस गयो रे। फुटवाल में फंस गयो रे, फुटवाल में फंस गयो रे। सेंदा भायला को, सेंदा भायला को पंप सेट फुटवाल में फंस गयो रे। चालो। रुक जा, रुक जा। काई? अया कह री छू मु। हाँ? काई कह री छे तू? यूं कह री छू के फुटवाल में पंप फंस गयो। तो छोटा पंप में मोटो फुटबॉल डालेगी तो नंबर सही कोनी होगा तो जजमेंट तो बगड़ेगो ई। और सुन रियो काई? अरे प्यार करके धोखा देवे रीत जमाना की, प्यार करके धोखा देवे रीत जमाना की। मोहब्बत को निभानो रे पैनी धार खांडा की, मोहब्बत को निभानो रे पैनी धार खांडा की। सेंदा थारो, सेंदा थारो, सेंदा थारो देसी पंप म्हारी अंग्रेजी फुटवाल। सेंदा थारो देसी पंप म्हारी अंग्रेजी फुटवाल। अंग्रेजी फुटवाल, विदेशी फुटवाल, अंग्रेजी फुटवाल, विदेशी फुटवाल। सेंदा थारो, सेंदा थारो देसी पंप म्हारी फुटवाल अंग्रेजी। तो परदेसी। हाँ। और पंप देसी। जदे ही एग्रीमेंट टूट्यो। कैसे बनेगो काम? सही बात है। या तो पंप ने देसी कर, हाँ। या फुटबॉल ने देसी कर। ये लगा देगा जजमेंट, कहीं लगे। लगाऊं? हाँ, लगा देगा। ए हे, काड़ा कब्जा की, काड़ा कब्जा की, काड़ा कब्जा की फुटबॉल सटासट मजो बनावे रे। काड़ा कब्जा की फुटबॉल सटासट मजो बनावे रे। मजो बनावे रे, या मौसम तो बनावे रे। मजो बनावे रे, या मौसम तो बनावे रे। काड़ा कब्जा की, काड़ा कब्जा की फुटबॉल सटासट मजो बनावे रे। अरे बारे, अरे बारे। और सरक ले। क्यों, काई हो गयो थारे? ये आपणे भी जजमेंट छे। अरे, म्हारे तो यूं दर्द हो रियो कि म्हारी महंगी फुटबॉल फट गई, पर थारे काय को दर्द हो गयो? ए, म्हारो भी पंप काम में आयो तो कहीं कहीं तो होगो। बावड़ा, पंप तो बहुत मोटो है। पंप तो खैर छे ही, वो तो मोटो ही छे आपणो तो। फिर थारे क्यों दुख हो रियो? डीजल तो गालनो पड़ेगो। अच्छा। पल्लो ले ले सूंडी पे नजर लग जाएगी, पल्लो ले ले सूंडी पे नजर लग जाएगी, पाछे पड़ गया लगवाड़ा तो हो जाएगी, पाछे पड़ गया लगवाड़ा तो हो जाएगी। जब जब पंप चले, जब जब पंप चले, जब जब पंप चले सेंधा को चट चट बोले फुटबॉल। जब जब पंप चले सेंधा को रे चट चट बोले फुटबॉल, बोले फुटबॉल, फटाफट बोले फुटबॉल, बोले फुटबॉल, चटाचट बोले फुटबॉल। जब जब पंप चले, जब जब पंप चले सेंधा को रे चट चट बोले फुटबॉल। बोले जो। काड़ू, आओ। थारो पंप बहुत खराब है। खराब नी है, म्हारा पंप में लाइट ज्यादा, लाइट, करंट। चक्कर थारा पंप सेट से सारी दुनिया घबरा गई और म्हारी तो जान ही निकल गई। देख, अब बनियो जजमेंट। क्योंकि वो बहुत ही ज्यादा काम करे है। हाँ। काई काई काम करे? दे बता। हाँ, सेंधा बाहेला को, सेंधा बाहेला को, सेंधा बाहेला को पंप सेट धमसेड़ मचावे रे। सेंधा बाहेला को पंप सेट धमसेड़ मचावे रे, धमसेड़ मचावे रे, वो तो गदर मचावे रे, धमसेड़ मचावे रे, वो तो गदर मचावे रे। सेंधा बाहेला को, सेंधा बाहेला को पंप सेट तो गदर मचावे रे। चालो। अरे सुन से कई। हाँ। देख, ये तो कोई पंप सेट और ओ छे, तू काई कह री छे, फुटबॉल? फुटबॉल। देख, फुटबॉल को और पंप सेट को तो जोड़ो है। जोड़ो है। और दोनों ने काम करनो ही करनो अपनो अपनो। करनो जरूरी है। हाँ। या तो सही बात है, काम तो करनो ही पड़ेगो। काई कह री है छोरी? काई कह रे? अरे रस्ते रस्ते चाल बावड़ी जमाना ने देख, रस्ते रस्ते चाल बावड़ी जमाना ने देख, सच्चो प्रेमी मिले रे छोरी लाखों में से एक, सांचो प्रेमी मिले रे छोरा लाखों में से एक। मारी चिकनी, मारी चिकनी चट, मारी चिकनी चट फुटबॉल पदम को पंप फिसल गयो रे। मारी चिकनी चट फुटबॉल सेंधा को पंप सिमट गयो रे। पंप रिपट गयो रे, सेंधा को पंप रिपट गयो रे। पंप रिपट गयो रे, सेंधा को पंप फिसल गयो रे। मारी चिकनी चट, मारी चिकनी फुटबॉल सेंधा को पंप फिसल गयो रे। छोरा, बहुत देर हो गई, पूरो पूरो आ रियो लाइट अब तो। आयो मजो थोड़ो थोड़ो। हाँ, तू फंसा दे जब तक। देख, देख, थोड़ा आटा कस रही हूँ। पावर आ गयो पूरो। ए, थोड़ो और देख रही हूँ, जजमेंट बन जा। दो पैक ले लो, ए। काढ़िया? नंबर वन। ए हे। पावर बिजली को, पावर बिजली को आ गयो रे पंप फंसा दे परण्या। पावर बिजली को आ गयो रे पंप फंसा दे परण्या। फंसा दे परण्या, पंप फंसा दे परण्या रे। पावर बिजली को, पावर बिजली को आ गयो रे पंप फंसा दे परण्या। अरे गई उधारी में रे थारी, गई उधारी में, गई उधारी में रे थारी, गई उधारी में। काढ़ां कब्जा थारी, काढ़ां कब्जा थारी टन जवानी गई उधारी में। काढ़ां कब्जा थारी टन उधारी गई जवानी में। वारे, वारे, चलकने छोरा। आज तो पक्का मार रही है। हाँ, तीतर कब्जा पे, तीतर कब्जा पे मत बैठे कब्जो खास प्रेमी को। तीतर कब्जा पे मत बैठे रे कब्जो खास प्रेमी को। खास प्रेमी को रे कब्जो खास प्रेमी को। खास प्रेमी को रे कब्जो खास प्रेमी को रे। तीतर कब्जा पे, तीतर कब्जा पे मत बैठे रे कब्जो खास प्रेमी को। हाँ, काढ़ां कब्जा में, काढ़ां कब्जा में कश्मीर शिमला दिखे सूंडी में। काढ़ां कब्जा में कश्मीर शिमला दिखे सूंडी में। दिखे टूंडी में रे शिमला दिखे टूंडी में रे। काढ़ां कब्जा में, काढ़ां कब्जा में कश्मीर शिमला दिखे टूंडी में। रियो है? देख, देख, रात की पियोड़ी मारे उतरी कोनी, एक पेग और मिलेगा तो जजमेंट बनेगा मुझके। तो या बता, काय से उतरेगी, वो इंतजाम करूं। एक विस्की को क्वार्टर, क्वार्टर। अरे, रात को तो पिए और अब तो कह रियो उतरी नहीं, वो फिर पिएगो। बस तो जिससे हो रहा वही पीना पड़ेगा, क्या करें, रात का तो बड़े मजे ही होते हैं। उसके तो बड़े मजे ले लिए तने। देख, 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 मत कर। वो देख, छोरो पप्पूड़ियो देख के। देखवा दे। खिड़की में झांक रियो है। अच्छा? हाँ। सुन ले, मैं काई कह री छूं। देख, कह दे थारा दिल की बात काई छे। ए रे परण्या दूध पिए तो, परण्या दूध पिए तो, परण्या दूध पिए तो पी ले रे पाछे छाछ हो जाएगी। परण्या दूध पिए तो पी ले रे पाछे छाछ हो जाएगी। छाछ हो जाएगी रे पीछे छाछ हो जाएगी। छाछ हो जाएगी रे पाछे छाछ हो जाएगी रे। परण्या दूध पिए तो, परण्या दूध पिए तो पी ले रे पाछे छाछ हो जाएगी। मुझके तो विस्की पीनी, विस्की। काई? मुझके तो खाली विस्की पीते हैं, विस्की। अरे मने भी तो पिला दे रे काई ना काई। तन तो एक ही चीज पिलाऊंगो। काई? ए, काई चीज होवे छे? तू जूस। जूस बाकी लेगी आइसक्रीम, आइसक्रीम। नहीं, नहीं, मैं तो जूस पीऊंगी। जूस? हाँ। जूस तो खैर पिला दूंगा तूने, बोल कौन को पिएगी? मौसम्बी को। मैंने सोचो नारियल। अलग आया छे श्रीफल। काड़ू, आओ। देख, कोई भी चीज छोटी हो तो धीरे धीरे आनी चाहिए। ए, छोटी चीज के तो आनंद ही मुझके बड़े मजे आते हैं। अच्छा? मेरी चौगन। चाहे दूसरा को नुकसान हो जाए। अरे, छोटी चीज में तो मजो ही अलग है। मान जा, फट जाएगी, टूट जाएगी फिर। नहीं, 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 धीरे धीरे करांगा जजमेंट। यार, फुटबॉल को आटो टूट जा, नहीं तो या तो फुटबॉल टूट जाएगा या पंप टूट जाएगा। अरे, पंप तो कौन टूटे, पंप तो मजबूत है। दोनों ने सही जजमेंट तो बिठाना पड़ेगा मुझके। अच्छा। ए हे, होल होल आबा दे, होल होल जाबा दे, होल होल जाबा दे, हातोड़ो फुटबॉल काची छे। धीरे धीरे जाबा दे, हातोड़ो फुटबॉल काची छे। फुटबॉल काची छे रे, फुटबॉल छोटी छे। फुटबॉल काची छे रे, फुटबॉल छोटी छे। धीरे धीरे जाबा दे, धीरे धीरे जाबा दे, हातोड़ो फुटबॉल काची छे। ये सुन। हाँ। ये फुटबॉल तो ने विदेश से मंगाई छी नी। अंग्रेजी, अंग्रेजी। अंग्रेजी जई तो थोड़ी काची है। जभी तो। मारो हथौड़ो धीरे ही मारनो पड़ेगो। तो धीरे धीरे मार। ए, धीरे में टेम लागेगो। देख, मारी बात सुन, फुटबॉल ने और दिन काम में नी लेनो काई? वो तो रोज ही चाहिए। तो फिर तू तो आज ही फोड़ रही हो अभी ने। तो चल ठीक। हाय। ओए होए, मजा आया। हाय। चालो। Hello, hello. अरे, मुला कराओ देखा। काड़ू। आओ। मैं एक चीज को अंदाज करी अत्ता दिन में। काई करियो? थारो काम बहुत तगड़ो है। मारो तो सब चीज तगड़ी है। अच्छा? हाँ। सही बात है, आंख भी तगड़ी है। हाँ। मुंडो भी तगड़ो है। हाँ। आइटम भी नहीं। तुम्हारी भी सुन अब। आन दे, तो तू भी तो एकदम कली छे। अच्छा, कड़ी? गुलाब जामुन की कली। हाँ, मैं सोची कड़ी। ए हे, सेंदा भायला को, सेंदा भायला को, सेंदा भायला को पंप सेट को बासर तगेड़ो, सेंदा भायला का पंप सेट को बासर तगेड़ो, बासर तगेड़ो या को काम तगेड़ो, बासर तगेड़ो या को काम तगेड़ो रे। सेंदा भायला को, सेंदा भायला को, सेंदा भायला का पंप को तो बासर तगेड़ो। लड़ जा, लड़ जा। ए हे, पानी नहीं छोड़े, पानी नहीं छोड़े, पानी नहीं छोड़े, फुटबॉल कनेक्शन कट गयो परण्या। पानी नहीं छोड़े, फुटबॉल कनेक्शन कट गयो परण्या। कट गो परण्या, थारी सो कट गो परण्या। कट गयो परण्या, थारी सो कट गयो परण्या रे। पानी नहीं छोड़े, पानी नहीं छोड़े, फुटबॉल कनेक्शन कट गयो परण्या। लड़ जा, ले जा, ले जा। काड़ू, आओ। दुनिया की फुटबॉल धीरे धीरे उठावे। पानी तो और मावड़ी तो उठा उठा पानी ने दो दो हाथ दूर फेंक दे। 7 फीट की एंगल तोड़े छे। आयो मस्ती। चुप। ए हे, सेंदा मारिया, सेंदा मारिया फुटबॉल सटासट पानी उठावे रे। सेंदा मारिया फुटबॉल सटासट पानी उठावे रे। पानी उठावे रे, या तो मौसम बनावे रे। पानी उठावे रे, या तो मौसम बनावे रे। सेंदा मारिया, सेंदा मारिया, सेंदा मारिया फुटबॉल सटासट पानी उठावे रे। लड़ जा, लड़ जा, लड़ जा। काड़ू, आओ। तूने कोई की फुटबॉल देखी? मैं तो मारी देखी। थारी देखी? हाँ। कशी छी रंग में? एकदम सही छे, फुटबॉल तो फुटबॉल ही है। नहीं, बाको रंग कैसो भाई, गोरो हो के कैसी, भूरी के पीली कैसी? कटपीली। आ तो विदेशी लाग रही है। अब म्हारी फुटबॉल को रंग सुन ले कैसो है। वो तो आन दे देगा बत्ता। तूने नी देखी बावड़िया? हाँ, कौन? ए हे, बाबूड़ी की फुटबॉल, बाबूड़ी की फुटबॉल कलर में काड़ी दिखे रे। बाबूड़ी की फुटबॉल कलर में काड़ी दिखे रे, काड़ी दिखे रे, थोड़ी लाल दिखे रे। बाबूड़ी की, भाई, भाई। बाबूड़ी की फुटबॉल कलर में काड़ी दिखे रे। अरे तू सुन नी रियो काई? मुझके तो ठेके वाला नी सुन रिया है। तो ठेका वाला से यूं कह दे कि थोड़ो थोड़ो थारो भी ध्यान राखे, मैं भी एकली चिल्ला री छूं। तो ले रहा ना बोतल। पर देख कलर में काड़ी कैसे पड़ गई फुटबॉल। दे बता। ए हे बाबूड़ी की, बाबूड़ी की फुटबॉल चोट से काली पड़गी रे, बाबूड़ी की फुटबॉल चोट से काली पड़गी रे, काली पड़गी रे, चोट से काली पड़गी रे, काली पड़गी रे, चोट से काली पड़गी रे, बाबूड़ी की, बाबूड़ी की फुटबॉल चोट से काली पड़गी रे। चक्कर पड़ गयो काड़ू। काई फंस गो? अरे फंस नी गयो, चक्कर पड़ गयो। अच्छा। भाई बिने चोट दे दे रे, काड़ी पड़गी। वो तो चोट तो हथौड़ा की थी, यही लागे छे। हाँ, अब समझ गयो तू, बात तो यही ही। मैं ही तो मारियो हथौड़ो। तू मारियो? हाँ। मैं सोची पाड़ोसी मार गयो। पाड़ोसी, हैं? अरे वो तगड़ो हाल है पाड़ोसी को भी। हाँ। बाको भी बहुत तगड़ो हथौड़ा है, पंप भी, दोनों चीज है। मैंने बुलाया छे की? हाँ, हाँ। आ जाए कभी कभी भूल चूक में। जब भी आ जाए छे की? ए हे, काड़ा कब्जा की फुटबॉल सटाटो पानी पीगी रे, काड़ा कब्जा की फुटबॉल सटाटो पानी पीगी रे, पानी पीगी रे, वा तो ओंडी पीगी रे, पानी पीगी रे, सारो जूस पीगी रे, काड़ा कब्जा की, काड़ा कब्जा की फुटबॉल सटाटो पानी पीगी रे। छोरा, आओ। सेंधा भाईला को सब काम बढ़िया लग्यो, पर एक काम तो बहुत ही बुरो लग्यो। वो काई छे? अरे, सब फुटबॉल फाड़ दी, वामे पंप फंसा दियो जबरदस्ती, और एक काम और कर दियो। काई करियो? कोई बात नहीं, फाड़ दी तो फाड़ दी, दूसरी फुटबॉल मंगा लेता, पंप भी दूसरो ही आ जातो छोटो मोटो, पर बिगाड़ और गयो साथ के साथ ही। अच्छा? हाँ। मुझके तो पता ही नहीं तू के बावड़ा, तू कोड़े गयो हो? दे, मुझके तो काम कर रही है। तू भीलवाड़ा गयो काई? हाँ, नहीं, नहीं, मैं तो जोधपुर गयो। जोधपुर गयो? हाँ। ए हे, सेंधा भाहेला का, सेंधा भाहेला का, सेंधा भाहेला का पंप ने फुटबॉल बिगाड़ी रे, सेंधा भाहेला का पंप ने फुटबॉल बिगाड़ी रे, फुटबॉल बिगाड़ी रे, सारी फुटबॉल बिगाड़ी रे, फुटबॉल बिगाड़ी रे, या फुटबॉल बिगाड़ी रे, सेंधा भाहेला, सेंधा भाहेला का पंप ने फुटबॉल बिगाड़ी रे। छोरा काड़ू, देख मारो सब आइटम मोटो है। हैं? पेट भी मोटो है। वो तो लाग ही रियो है। कमर भी मोटी है। वा तो लाग री है। आंख्यां भी मोटी है। दिख री है। और? और तो मोटो ही है नहीं। ए हे, छोरा मारी मोटी मोटी, छोरा मारी मोटी मोटी, छोरा मारी मोटी मोटी, छोरा मारी मोटी कमरा हाले जालीदार लहंगा में, छोरा मारी मोटी मोटी हाले जालीदार लहंगा में, दार लहंगा में, जालीदार लहंगा में, छोरा मारी मोटी मोटी कमरा जालीदार लहंगा में। हाँ, कांडा कब्जा थारो, कांडा कब्जा थारो, कांडा कब्जा थारो छूट गयो पसीना गाड़ी में, कांडा कब्जा थारो छूट गयो पसीना गाड़ी में, पसीना गाड़ी में, रे पसीना गाड़ी में, कांडा कब्जा थारो, कांडा कब्जा थारो छूट गयो पसीना गाड़ी में। चालो। हाँ, कांडा कब्जा तो में, कांडा कब्जा तो में पैकेट दिखे पार्ले जी को, कांडा कब्जा तो में दिखे रे पैकेट पार्ले जी को, पार्ले जी को रे सेंधा पार्ले जी को, पार्ले जी को, सेंधा पार्ले जी को रे कांडा कब्जा तो में, कांडा कब्जा तो में पैकेट दिखे पार्ले जी को। हाँ। अजी काई कह रिया छो? आज तो देख, आपणे बहुत खचाम खच लाग री है। क्यों? देख ले, कतनी भीड़ हो री है। अरे, तो 2-3 साल में आयो ने। हाँ। तो मैं 2-3 साल से उदास थी और आज मैं तैयार होके आई छूं। मेकअप भी लाग री है, पार्लर गई थी कई? हाँ। ब्यूटी पार्लर, ब्यूटी। ब्यूटी पार्लर नहीं, खावा को। जजमेंट। हाँ। हाँ, दो दिल होता तो, दो दिल होता तो, दो दिल होता तो छाती में एक दे देती सेंधा ने, दो दिल होता तो छाती में एक दे देती सेंधा ने, दे देती सेंधा ने, रे दे देती सेंधा ने, रे दो दिल होता तो, दो दिल होता तो छाती में एक दे देती सेंधा ने। ओ, ओ, ओ। चलो। लुड़ जा, लुड़ जा, लुड़ जा। चाल काढ़ू। आओ। ठंडी गरम मशीन परण्या की, सेंधा भायला की ठंडी गरम मशीन परण्या की, मशीन परण्या की, गरम मशीन परण्या की रे, सेंधा भायला की, सेंधा भायला की ठंडी गरम मशीन परण्या की। मैं उसके बच्चे के तो गरम मशीन है। काई? एकदम उसकी मशीन तो गरम है, हाथ लगा। बिल्कुल फ्रिज की तरह नहीं है। हाँ। हीटर की तरह हीटर। हाँ। हाँ, काड़ा कब्जा की, काड़ा कब्जा की, काड़ा कब्जा की मशीन में बर्फ जमेगी, काड़ा कब्जा की मशीन में बर्फ जमेगी, बर्फ जमेगी रे, बर्फ जमेगी रे, काड़ा कब्जा की, काड़ा कब्जा की मशीन में बर्फ जमेगी। बोले जा। बाहर नहीं, ठंड भी तगड़ी पड़ रही है। काई? ठंड भी तगड़ी पड़ रही है, ठंड, ठंड। हाँ, ठंड बहुत तगड़ी पड़ रही है, छुटर गई मैं तो। वा मशीन कई खुला में पड़ी रहेगी रात ने। अच्छा, तो तूने ढकी नहीं? तो तू ध्यान तो चूक गई, मैं तो काम में लेर छोड़ दिया ही। अरे बावड़े, हाथ ही लगा ले तो। हाथ लगा रहा। हवा भर गई मशीन में। हाँ, बर्फ जम गई, बर्फ। हाँ, अरे बिस्कुट जैसो डील म्हारो, बिस्कुट जैसो डील, बिस्कुट जैसो डील म्हारो, बिस्कुट जैसो डील, सेंधा मारेगो, सेंधा मारेगो की छोड़ेगो यो बिस्कुट जैसो डील, सेंधा मारेगो की छोड़ेगो यो बिस्कुट जैसो डील। ओ, ओ। लड़ जा, लड़ जा। हाँ, पानी छोड़ेगी, पानी छोड़ेगी, पानी छोड़ेगी फुटबॉल, नीचे हाथ लगा दे रे। पानी छोड़ेगी फुटबॉल, नीचे हाथ लगा दे रे, हाथ लगा ले रे, नीचे हाथ लगा ले रे। पानी छोड़ेगी, सरसों छोड़ेगी फुटबॉल, नीचे हाथ लगा ले रे। काढ़ू बोल। हाँ, सटासट जाबा दे, सटासट जाबा दे, थारो पंप फटाफट खेत भरा लूंगी। सटासट जाबा दे, थारो पंप फटाफट खेत भरा लूंगी। खेत भरा लूंगी, हरा भरा करा लूंगी रे। सट सट जावा दे, सट सट जावा दे, तारो पंप फटाफट खेत भरा दूंगी। काई हो गयो? अरे, क्या सुना? ये थारा खेत में और मारा खेत में थोड़ी दूरी है। अरे, थारो पंप इतनी जोर से पानी फेंक रियो है, जो फुटबॉल पूरी गड़बड़ हो री है फुटबॉल के तो। तो सपट्टो लगा ले। सपट्टो? हाँ, एक सपट्टो काई होय? एक कालो कालो होय छे लंबो लंबो। अच्छा, अच्छा, वो पंप के नीचे लगाए जो। हाँ। हाँ, अब समझ गई। रस के, रस के। काड़ू, आओ। देख, तू पहले लायो नी पंप, हाँ। वो तो ढीलो रह गयो। काई बात करी छे? और जो अब नयो लायो नी, नयो, हाँ। वो फिटिंग है। वो तो दो नंबर ज्यादा ले रहा हूँ। वो कंपनी को नाम पासे बताऊंगी, पहले सुन ले म्हारी। वो तो रजिस्टर्ड से आई है, इतना आई। अच्छा? हाँ। मैं सोचू कोई प्राइवेट है। हाँ, डुप्लीकेट कोनी छे। कंपनी को है? एकदम रजिस्टर्ड। अच्छा। मुझके जानते कि नहीं जानते? नहीं, नहीं, मैं कोन जानू। बस तो मुझके जजमेंट ओरिजिनल है। हाँ, सेंधा भाहेला को, सेंधा भाहेला को पंप बोल में फिटिंग जमेगो रे। सेंधा भाहेला को पंप बोल में फिटिंग जमेगो रे। फिटिंग जमेगो रे, बोल में फिट जमेगो रे। फिटिंग जमेगो रे, बोल में फिट जमेगो रे। सेंधा भाहेला को, सेंधा भाहेला को पंप बोल में फिटिंग जमेगो रे। लागी, लागी मारी रंगली। ओए, काड़ू। आओ। थोड़ो थोड़ो आबा दे, ऐसे उदास मत हो। मैं तो यहाँ गेनू छो। काई? देख, तू छे मारी छबीली। अच्छा। छबीली छे, काई छे? हाँ, हाँ, जो भी तू समझे। फूल जड़ी फूल थ्रू। हाँ, हाँ, फूल थ्रू। मैं थारो फूल थ्रू। अच्छा। फूल थ्रू मतलब पानी फूल थ्रू। अच्छा, गुलाब का फूल। पंप को वो पानी जा रह्यो छे। हाँ, हाँ, हाँ। वो फूल थ्रू। अच्छा। ए हे, सेंधा भाहेला को, सेंधा भाहेला को, सेंधा भाहेला को पंप बोल में सट सट जावे रे। अस्ती कंपनी को बोल पटेंग में फिट फिट जावे रे। सट सट जावे रे, पंप तो सट सट जावे रे। अस्ती कंपनी को, अस्ती कंपनी को पंप बोल में सट सट जावे रे। ए हे, सेंधा जोर से, सेंधा जोर से, सेंधा जोर से मत रगड़े या फुटवाल फटगी रे। सेंधा जोर से मत रगड़े या फुटवाल फाटगी रे। फुटवाल फाटगी रे, फुटेवाल फाटगी रे। सेंधा जोर से, सेंधा जोर से मत रगड़े या फुटवाल फाटगी रे। कब्जो, मारो कब्जो, काड़ो कब्जो, 3:30 बजा चटाचट बोले रे। काड़ो कब्जो, 3:30 बजा चटाचट बोले रे। चटाचट बोले रे, वो फटाफट बोले रे। चटाचट बोले रे, वो फटाफट बोले रे। काड़ो कब्जो, 3:30 बजे चटाचट बोले रे। काड़ू, आओ। गर्मी लाग री छे, कोई इंतजाम है? अपणे कने छे नी। काई? अपणे कने काई कोनी छे, सब छे। सब छे? पंखो छे। और? एसी छे, एसी। और? उसके एसी में रहते हैं। अच्छा? हाँ। तो एक म्हारे भी लगा दे। तुझे छोटो लगाऊं, बड़ो? जैसो भी होय। अबार तो बड़ो छे मारो वालो ही। चल, बड़ो ही लगा दे। ए, ले तो ले, कर ले फिट। ए हे, माने गरम लगे, माने गरम लगे छाती में, फ्रिज लगा दे बॉडी में। मने गरम लगे छाती में, फ्रिज लगा दे बॉडी में, लगा दे बॉडी में, फ्रिज लगवा दे बॉडी में रे। मने गरम लगे, सेंधा गरम लगे, भायला गरम लगे, मने गरम लगे छाती में, फ्रिज लगा दे बॉडी में। हाँ, परण्या को सिंगल लागे डबल पंप सेंधा को, परण्या को सिंगल लागे डबल पंप सेंधा को, पंप सेंधा को रे, 80 पंप सेंधा को रे, परण्या को, परण्या को तो सिंगल लागे डबल पंप सेंधा को। चलो। ए पसीना आ गया रे, पसीना आ गया रे, पसीना आ गया रे, पसीना आ गया रे। सेंधा भायला का, सेंधा भायला का आइटम से पसीना आ गया रे, सेंधा भायला का आइटम से पसीना आ गया रे। अरे वाह रे। देख, पसीने तो ऐसे ही छूटते हैं। क्यों? मुझके मेहनत करते हैं, मेहनत। मेहनत कर रियो छे? हाँ। तो मैं भी तो कर री छूं। बराबर की? बराबर की। चल तो ठीक है। छोरा काड़ू, आओ। फुटबॉल तो इतनी पक्की छी। रजिस्टर्ड छे, रजिस्टर्ड। मत पूछे। एकदम चमाचम। फिर भी पिघल गई, बिगड़ गई। वो तो बिगड़ी छे, पंप अपनो जजमेंट है। अपना पंप का आगे किसी फुटबॉल सब फेल। ए हे, फुटबॉल पिघल गी रे, फुटबॉल पिघल गी रे, फुटबॉल पिघल गी रे, सेंधा भायला की, सेंधा भायला की गर्मी से फुटबॉल पिघल गी रे। आवाज है, आवाज है, लप्पू। लप्पा, लप्पा। ए भाई। छोड़ दे, छोड़ दे। हाँ, सेंधा भायलो, सेंधो भायलो, सेंधो भायलो, फ्री में पी गयो दूध की थैली, सेंधो भायलो, फ्री में रे पी गयो दूध की थैली, दूध की थैली रे, देखो दूध की थैली, दूध की थैली रे, देखो दूध की थैली रे, सेंधो भायलो, मारो भायलो, फ्री में पी गयो दूध की थैली। हाँ, प्रेम सेंधा को रे, प्रेम सेंधा को, प्रेम सेंधा को रे, वो प्यार सेंधा को रे, बालक होया पाछे, बालक होया पाछे टूट गयो प्रेम सेंधा को, बालक होया पाछे टूट गो वो प्यार सेंधा को। हाँ, तोबा प्यार करी पछताई, आखिर छोड़ गयो परण्या। तोबा प्यार करी पछताई, आखिर छोड़ गयो परण्या। छोड़ गयो परण्या रे, आखिर छोड़ गयो परण्या। छोड़ गयो परण्यो रे, आखिर छोड़ गयो परण्या। तोबा प्यार करी, तोबा प्यार करी पछताई, आखिर छोड़ गयो परण्या। जब छोरो ज्यादा ही दीवानो हो गयो छोरी को, काई केवा लाग गयो? काई केवे? तू तो आज उदास होर बैठ्यो, जाने काई चक्कर है? मुझके बताए ने विस्की, विस्की। कई रोड़ो हो गयो? नहीं, नहीं। तो? जजमेंट तो फुल छे। फिर? देखा, चार्ज हो रही थी, चार्ज। अच्छा, लाइट कम आ री दिखे। नहीं, नहीं, वोल्टेज तो पूरा आ रहा है, लाइन तो 11,000 की। अच्छा? हाँ। तो काई कह रियो छोरो, मारी सुन। काई? ए हे, टूंडी नीचे बांधे, टूंडी नीचे बांध पजामो रे छोरी टन लगेगी रे। टूंडी नीचे बांध पजामो रे छोरी टन लगेगी रे, टन लगेगी रे, बिल्कुल टन लगेगी रे, टन लगेगी रे, बिल्कुल टन लगेगी रे। टूंडी नीचे बांधे, टूंडी नीचे बांध पजामो रे छोरी टन लगेगी रे। हाय। हाय, हाय, आया बच्चा, बच के। हाय। हाय। अरे बाप रे। परण्या डबल मंगा दे रे। काली कुर्ती बढ़िया लागे रे, परण्या डबल मंगा दे रे। डबल मंगा दे रे, सेंधा डबल मंगा दे रे। डबल मंगा दे रे, परण्या डबल मंगा दे रे। काली कुर्ती बढ़िया, काली कुर्तिया बढ़िया लागे रे, पेंदा डबल मंगा दे रे। काड़ू, देख, मारो मूड खराब मत कर। देख, मेरा तो रबर बैंड बन रहा है। रबर बैंड बन रहा है? मैंने देखा छे के कोई? नहीं तो। मुझके तो रबर बैंड लेके आया नया। अच्छा? हाँ। तो मारो भी बना। तारो बनाऊं, तारा आटा खोल ली पहला। कैसे खोलूं? पंप का, पंप का। अच्छा, खोल, खोल, जल्दी, जल्दी खोल। देख, पानो ले आ रही हूँ मैं। काई ले? देख, पानो तो लानो पड़ेगा, रिंच। रिंच? हाँ। अच्छा, फंस गयो काई? फंस गयो। आन दे। ए हे, छोरा मारा तो, छोरा मारा तो, छोरा मारा गोडा चटके तू गोदी में ले ले रे। छोरा मारा गोडा चटके तू गोदी में ले ले रे। गोदी में ले ले रे, तू गोदी में ले ले रे। गोदी में ले ले रे, तू गोदी में ले ले रे। छोरा मारा तो, छोरा मारा तो ये चटके तू गोदी में ले ले रे। ए रे सेंधा सट सट पूरो, सेंधा पूरो पूरो, सेंधा पूरो पूरो दे दे डबल रोड करौली को, सेंधा पूरो पूरो दे दे डबल रोड करौली को, रोड करौली को रे डबल रोड करौली को, रोड करौली को रे डबल रोड करौली को रे। सेंधा धीरे धीरे, सेंधा पूरो पूरो दे दे डबल रोड करौली को। छोरा काड़ू, आओ। अब तो बोल दे, अब तो जा रही छूं। अब तो जवानी आ गई पूरी। इतनी देर में? इतनी सोई काम छे और क्या अपने। एक मुझके विस्की का लेने पे हो जाता है। एक ही? एक, एक। हाँ, बोल, बोल। बोतल, बोतल। बोतल? हाँ। केरोसिन की? No, no, no. तो? वही, वही। काय की? जो रात को दोनों ने पी थी, मुझके और तुमने। हप काड़ू, मैंने कब पी? तुमने नहीं पी थी क्या मुझके? हाँ, पी थी बिसलेरी की बोतल। हाँ।